माध्यम से संकेत करत हुआ। देखा वैसे माई के बंदना में तो उचित नहीं होला कि कोनो धुन तराना सुनावे की, लेकिन हमनी कलाकार के मजबूरी बा। अगर बतावल ना जाई थी आप लोग के पता ना बेटाई कि दोनों जने ऐना रात भर मुंह बाके गईले हैं। गीत के माध्यम से संकेत करत हुआ। देखा कोनो दुल्हन के दुल्हा गौना करा के लिए आयल, जौने दिने गौना ले आयल और वही दिने परदेश चल गयल। इधर दुल्हन बेचारी बड़ी परेशान बा, कैसो दिन तो बिता लहलस, लेकिन जब रात के समय भयल कहे का हो अपने दुल्हा के फोन लगौलस। कहे का हो टिंकुआ के चच्चा भाई मत बोल, नाइट में टेम्पू चलावत है। अरे जब यह करे के रहल तो काहे के गौना ले आइला? बाऊ खातिन इनसे मिला भैया, कहत हवन कि बाऊ खातिर। करवा चौथ काहे काहे गवनवा ले आइला? अरे ऐसे निमन तो नहीं हरवा न रहली, रात के समय बा। वो दुल्हन बेचारी मोबाइल काने तर लगा के अपने सैया से कहत बा। का कहा मास्टर? यह कहलस अपने सैया से, निदियो नया वहिले से जारी है राजा जी। दुल्हन बतावत हो एक बात औरू, हाय रह पे दर्दी तोहरी याद बहुत आवले। हाय रह पे दर्दी काहे खातिर फेर हलाना जारी है राजा जी। काहे खातिर फेर हलाना काहे बाद फेर हलाना जारी है राजा जी। पूर पूर टूटले कमरिया ये राजा जी। पूर पूर टूटले बहादुर लेकिन भक्त माई के दरबार में जाए के माई से फरियाद कैले बा। कैसे?
महफिल में कारी लापू करिया जननी स्वर में सजाईदा लहरिया जननी स्वर में रुपया पैसा सोना चांदी ना चाहिए, लेकिन आज ये सभा में बस तुहार चरण चाहिए। कैसे? महफिल में कारी लापू करिया जननी महफिल में कारी लापू हमारे पास कुछ नहीं बा, जवन सब कुछ बा तवन आपका दिहल बा। लोग बतावेला कि तोहरे कृपा के बिना एगो पत्ता ना हिलेला। बड़ी महान बाड़ू। आज अभी नवरात्र में हर जगह, हर गली, हर गांव, हर शहर में माता रानी के जयकारा होत रहल हो। भक्त भाई से फरियाद कैले बा। कैसे? पसना सो है हंस के सवारी तोहरा बिना ये माई अहब के उबारी बाहर फेरी दाना जरिया जननी स्वर में सजाईदा लहरिया जननी स्वर में सजाईदा आवाज़िया बहादुर स्वर में सजाईदा लहरिया स्वर में सजाईदा लहरिया जननी। दूसरे बंद में भक्त माई से फरियाद कैले बा। हे माई इतना ऊपर आसन मार के बैठल हूँ, तोहरा के केहू नहीं देखत बा, लेकिन तू पूरे संसार के देखत हो। कैसे? ऊंचे पारवा तावा पे तोहरो या सहना जय हनवा
सजाईदा लहरिया ये जननी स्वर में सजाईदा लहरिया ये जननी। अरे जो भैया आखिरी भाव में भक्त माँ से फरियाद करता है, माँ मैं कहाँ से आया हूँ, किस परिवार का हूँ। कैसे बताओला मास्टर? स्वामी गुरु बिहारी रमन बेचन स्वर्गवासी। मोहन के उदासी राजेश कुसुमरा जय अरे या नारिया ये जाननी राजेश कुसुमरा जय अनरिया ये जाननी स्वर में सजाईदा लहरिया ये जाननी।